زندگی بھر آپ کے گھر برکت ہی برکت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ رحمت للعالمین کانفرنس میں انشاءاللہ 30 اکتوبر کو سمرہ جلسہ میں شرکت ہوگی۔ تو اخلاقی سلسلے کا مکمل جو چیف ہے، صد مرحبا وہ رہبر دین حنیف ہے، جس نے نہ جانے کتنوں کو دکھلایا راہ حق، اس رہنما کا عرس چہلم شریف ہے۔ یقین ہے باغ ہستی میں ہنسی گلشن کھلائیں گے، زہ قسمت میرے تاریک دل کو جگمگائیں گے۔ بروز بدھ وہ 30 اکتوبر کو سمرہ مدرسہ میں میرے گلزار ملت واسطی تشریف لائیں گے، تو یہاں حاصل نبی کے لال کی نسبت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ سہانا وقت ہے، موسم حسین آیا ہے، جدھر بھی دیکھیے بادل کرم کا چھایا ہے۔ بروز بدھ میرے بیدم وہ 30 اکتوبر کو جو قاری اختر کا عرس چہلم آیا ہے۔ اخلاقی چمن ہے، یہ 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 اخلاقی چمن ہے۔ لا ریب چمن پہ، لا ریب اس چمن پہ فیضان پنجتن ہے، یہ اخلاقی چمن ہے، یہ اخلاقی چمن ہے، یہ اخلاقی چمن ہے، یہ اخلاقی چمن ہے۔ تو یہ نہ کہیے کہ جائیں گے اگر فرصت ہوگی، آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ معیار بھی ہے اعلیٰ اور اعلیٰ میعاد ہے، جشن دستار بندی سے علاقہ شاد ہے۔ دارالعلوم سمرہ کے احاطے میں جناب اخلاقی بیلڈنگ کے لیے سنگ بنیاد ہے، تو ہوگی بڑی خوشی اگر آپ کی شرکت ہوگی۔ آئیے سمرہ جلسہ میں اللہ کی رحمت ہوگی۔ ذات با کمال ہے وہ ذات پر حسین ہے، منبع علم و ہنر بیدم وہ بالیقین ہے۔ کانفرنس کی سرپرستی کے لیے صد مرحبا استاذ الاساتذہ مفتی ظہیر الدین ہیں، تو ایک سے بڑھ کر ایک یقیناً حاضر شخصیت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ زندگی بھر آپ کے گھر برکت ہی برکت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ رحمت للعالمین کانفرنس میں انشاءاللہ 30 اکتوبر کو سمرہ جلسہ میں شرکت ہوگی۔ سرپرستی کے لیے ایک ذات پھر ہے واقعی، محور علم و ہنر منبع علم و آگہی، نبی رہے سرکار چاندپور فتح شریف بالیقین حضرت مفتی قاسم الحق صاحب یوسفی۔ اخلاق عمدہ، نیک صورت اور نیک سیرت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ تیغ علی سرکار کی روحانی عنایت ہوگی، اور میرے اخلاق احمد شاہ کی حمایت ہوگی۔ دارالعلوم ملت اسلامیہ کے سربراہ صاحب سجادہ احمد رضا کی صدارت ہوگی۔ کہتے ہیں تمام اہل عقیدت کو کہ آپ کی ہے دعوت نہ کہ پھر سے اب دعوت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ زیر نظامت ہے علامہ امجد رضا نوری، فخر صحافت جناب ارشد رضا امجدی۔ شان اہل دل یہی ہیں رہبر دین حنیف ولی عہد خانقاہ اخلاقیہ کھرسہاں شریف۔ پیر کامل واری سے جبہ مولا علی، آئیں گے مسولی شریف سے سید گلزار اسماعیل واسطی۔ منبع علم و عمل، منبع علم و آگہی، آ رہے ہیں خلیفہ تاج الشریعہ واقعی علامہ و مولانا شمشاد احمد مصباحی، شیخ الحدیث جامعہ امجدیہ رضویہ گھوسی۔ آپ کو تقریر سننے کی اگر چاہت ہوگی تو آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ زندگی بھر آپ کے گھر برکت ہی برکت ہوگی۔ آئیے عرس پاک میں اللہ کی رحمت ہوگی۔ اللہ رسول کا پیارا، غوث و خواجہ کا دلارا، ہمارا پیر ہے، ہمارا پیر ہے۔ قوم و ملت کا سہارا اور چرخ ولا کا تارا، ہمارا پیر ہے۔
हमारा पीर है। रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस में इंशाअल्लाह 30 अक्टूबर को सिमरा जलसा में शिरकत होगी। रौनक बज़्म मुक़द्दस, रौनक बज़्म बहार, आ रहे हैं मरहबा बज़्म खिताबत के वकार। गाज़ी मिल्लत अल्लामा गुलाम रसूल बलियावी, मरकजी इदारे शरिया पटना बिहार, ताजदारे इल्म हिकमत मरहबा है वाकई अल्लामा वो मौलाना अजहरुल कादरी। मरकज इल्म हुनर मंबे इल्म आगही, आ रहे हैं अल्लामा इर्तिजा कमाल अशरफी, पेशवाए कौमो मिल्लत रहबरे दीन नबी हजरत कारी गुलाम नबी हसन कादरी। मैकदाए इल्म हिकमत और गुलशने दीनी हजरत अल्लामा अलाउद्दीन सबा बरेलवी। तो बादल रहमत यकीनन बारिश उल्फत होगी। आइए सिमरा जलसा में अल्लाह की रहमत होगी। तूतिए शेरो सुखन बनकर तशरीफ लाएंगे। हजरत महबूब गौहर नकाबत फरमाएंगे और नकाबत फरमाने को वाकई है दोस्तों नकीब अहले सुन्नत फूल मोहम्मद आएंगे। फिर नकाबत के लिए है महबूब अहले कलम हजरत मोइनुद्दीन बेदम अखलाकी बेदम, और नकीब लासानी है मरहबा ये वाकई नकीब अहले सुन्नत जनाब ज़ियाउल कादरी। आपके दिल में अगर थोड़ी सी भी उल्फत होगी तो आइए सिमरा जलसा में अल्लाह की रहमत होगी। सुहाना वक्त है, मौसम हसीन आया है, जिधर भी देखिए बादल करम का छाया है। बरोज़े बुध मेरे बेदम को 30 अक्टूबर को जो कारी अख्तर का उर्से चहल्लुम आया है। जिंदगी भर आपके घर बरकत ही बरकत होगी। आइए उर्से पाक में अल्लाह की रहमत होगी। रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस में इंशाअल्लाह 30 अक्टूबर को सिमरा जलसा में शिरकत होगी। मीरो गालिब रूमी सादी सालिए अक्से जमाल, आ रहे हैं शायर इस्लाम जनाब असद इकबाल। तूतिए नगमा सरा उस्तादु शोरा मरहबा हजरत अफजल मुजफ्फर पूरी हैं ये बाखुदा। इसको उल्फत और अकीदत का लिए जामे साकी, आ रहे हैं शायर इस्लाम नसीम अखलाकी। नाते पाक सुनने से मजबूत अकीदत होगी। आइए उर्से पाक में अल्लाह की रहमत होगी। जिंदगी भर आपके घर बरकत ही बरकत होगी। आइए उर्से पाक में अल्लाह की रहमत होगी। रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस में इंशाअल्लाह 30 अक्टूबर को सिमरा जलसा में शिरकत होगी। ये अखलाकी चमन है, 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 ये अखलाकी चमन है। ला रैब इस चमन पे, ला रैब इस चमन पे फैजान पंजतन है। ये अखलाकी चमन है, ये अखलाकी चमन है, ये अखलाकी चमन है, ये अखलाकी चमन है। मोहतरम हजरात, बड़ी मुसर्रत के साथ ये ऐलान किया जा रहा है कि दारुल उलूम मिल्लत इस्लामिया तेगिया सिमरा के ज़ेरे एहतमाम 30 अक्टूबर सन 2024 ईस्वी बरोज़े बुध को सरज़मीने सिमरा शरीफ में शहज़ादा हुजूर तबीब मिल्लत पीर तरीक़त उस्ताज़ुल हुफ़ाज़ वल क़ुर्रा हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद अख्तर रज़ा अख़लाक़ीउल क़ादरी अलैहि रहमत व रिज़वान अल मारूफ कारी साहब का उर्से चहल्लुम सरजमीने सिमरा शरीफ में मनाया जाएगा। उर्से चहल्लुम के बावकार मौके से रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस होने जा रही है और दस्तार बंदी का खूबसूरत जश्न का एहतमाम किया जा रहा है। इसी खूबसूरत मौके से अखलाकी बिल्डिंग के संगे बुनियाद के काम की इब्तिदा होगी। जी हाँ, 30 अक्टूबर को सिमरा शरीफ में कारी साहब का उर्से चहल्लुम बड़ी धूमधाम
नाम से मनाया जाएगा, जिसमें एक बावकार ज़ात रूहानी की खुसूसी आमद हो रही है। आले नबी औलादे अली वारिस जुब्बे मौलाए कायनात हुजूर सैयद शाह गुलजार इस्माइल वास्ती कादरी दामत बरकातहुल कुदसिया मसौली शरीफ तशरीफ ला रहे हैं। कॉन्फ्रेंस की सरपरस्ती पीर तरीक़त खलीफा हुजूर गुलजार मिल्लत उस्ताजुल असातिज़ा हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती मोहम्मद ज़हीरुद्दीन साहब क़िबला मिसबाही सरपरस्ते आला दारुल उलूम मिल्लत इस्लामिया तेगिया सिमरा फरमाएंगे। और फिर सानी सरपरस्ती नबी रहे सरकारे चांदपुर फतेह शरीफ पीर तरीक़त गुले गुलजारे यूसुफियत नासिर मसलक आला हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती कसीमुल हक साहब क़िबला सज्जादा नशीन खानकाहे यूसुफिया चांदपुर फतेह शरीफ फरमाएंगे। तो सदारत खानकाहे अखलाकिया खुरसाहा शरीफ के सज्जादा नशीन दारुल उलूम मिल्लत इस्लामिया तेगिया सिमरा के सदरे आला शहजादा हुजूर तबीबे मिल्लत खलीफा गुलजारे मिल्लत हजरत अल्लामा मौलाना मोहम्मद अहमद रजा अमजदी अखलाकी इस्माइली फरमाएंगे। जी हाँ, 30 अक्टूबर बरोज़े बुध को आले पैमाने पर सरजमीन सिमरा शरीफ में कारी साहब का उर्स चहल्लुम मनाया जाएगा। रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस में खिताब करने के लिए शम्सुल फक़हा मुहद्दिस असर खलीफा हुजूर ताजुश शरिया व मुहद्दिस कबीर हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती शमशाद अहमद मिसबाही उस्ताद जामिया अमजदिया रज़विया घूसी तशरीफ ला रहे हैं। मुफक्किर इस्लाम गाज़ी मिल्लत हजरत अल्लामा गुलाम रसूल बलियावी की आमद हो रही है। ताजदार फसाहत व बलागत शहंशाह खताबत हजरत अल्लामा मौलाना अजहरुल कादरी हजरत अल्लामा मौलाना हजरत कारी गुलाम नबी हसन खतीब अहले सुन्नत हजरत मौलाना इर्तिजा कमाल अशरफी उम्दतुल मुतकल्लिमीन हजरत मौलाना अलाउद्दीन सबा बरेली की शिरकत होगी। नकीब आजम मुसन्निफे मंजूमे सवाने आला हजरत मोहतरम महबूब गौहर इस्लामपुरी की नकाबत होगी। गुलशने फसाहत नकीब अहले सुन्नत हजरत अल्लामा मौलाना फूल मोहम्मद नेमत रज़वी नकाबत फरमाएंगे। अताए शरफुद्दीन यहया मुनीरी नकीब अहले सुन्नत मोहतरम गुलाम मोइनुद्दीन बेदम अखलाकी बेदम की नकाबत होगी। अताए मखदूम बिहारी नकाबत करेंगे बारी बारी हजरत मौलाना ज़ियाउल कादरी। जी हाँ, 30 अक्टूबर को सिमरा शरीफ में आले पैमाने पर कॉन्फ्रेंस होने जा रही है, जिसमें नाते पाक पर अल्लाह रसूल का प्यारा गौसो ख्वाजा का दुलारा हमारा पीर है, हमारा पीर है। कौम मिल्लत का सहारा और चरखे वेला का तारा हमारा पीर है, हमारा पीर है। सिमरा शरीफ में आले पैमाने पर कॉन्फ्रेंस होने जा रही है, जिसमें नाते पाक पढ़ने के लिए शायर इंटरनेशनल बुलबुले हदायक़े बख्शिश मोहतरम असद इकबाल कलकत्तवी तशरीफ ला रहे हैं। उस्तादुश्शोरा शायर इस्लाम मोहतरम अफजल मुजफ्फरपुरी खानकाही शायर इस्लाम मोहतरम नसीम अखलाकी इन तमाम उलमा खुतबा शोरा के अलावा बहुत सारे मुअज़्ज़ज़ मोहतरम करम उलमा खुतबा शोरा का नाम है जो तशरीफ लाएंगे। लिहाजा आप तमाम बंदगाने इलाही वो शहदाए सरकारे सुरकाही वो आशिक तबीबे मिल्लत वो अहले दिल वो अकीदत से पुरखुलूस गुजारिश है कि 30 अक्टूबर बरोज़ बुध को कारी साहब के उर्से चहल्लुम वो रहमतुल लिल आलमीन कॉन्फ्रेंस में शिरकत की नीयत से सरजमीन सिमरा शरीफ तशरीफ लाएं और दारैन की बेपनाह सादतें हासिल करें। इस महफिल निशात की ताबिश है आपसे, शिरकत की पुरखुलूस गुजारिश है आपसे। ये अखलाकी चमन है, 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 ये अखलाकी चमन है। ला रैब
جتن ہے یہ اخلاقی چمن ہے یہ اخلاقی چمن ہے یہ اخلاقی چمن ہے یہ اخلاقی چمن ہے